पाई लगी चाचा जी। आवा बेटा आवा, खुश रह खुश रह खुश रह खुश रह खुश रह। बेटा देख संजना खातिर लड़का कैसन बा? लाखों में एक। ठीक कहता है। ए बबुआ जी अंजलि भी शादी लायक हो गई बिया, कोनो लड़का उइका देखला के ना? देख ले रानी चाचा, मगर उ लइका धोखा दे दिलस। का बच्चा सिंह सुना? जी साले साहब, उठवा के मंगवावा लड़का के, और ना मिले ना ओकरा बाप के उठवावा, खुद ब खुद आ जाई लड़का। ठीक बा। हमनी के घर की लड़की से धोखा? उठवा। अच्छा अंजलि तोहरा आइला से हमके बहुत खुशी भई। अरे संजना, अरे। बैठा ना, बैठा। अच्छा त असल बात ई बा कि ई सब ड्रामा चल रहल बा। हाँ सब ड्रामा बा। माने कि हकीकत में कुछो नहीं खे। बिल्कुल ना। बाकी तब का होई जब तुम्हार असली पापा के पता चली? यह सोच के था हमार सर फटल जाता कि कैसे हुई सब। जब बात ऐसन बा त हमने के मिल के सामना कई जाए।